नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। दकिसे न्हापां भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल धर्मप्रेमी झी बौद्ध उपासक उपासिकापिं, थौं 2077 साल गु जेठ महिनाया 30 गते मखु ला। थौंया दिनय् नं झी सकल गु चम्पावती स्मृति मेडिटेसन प्रोग्रामय् दुजःपिं जुया बिज्याःपिं सकल झी उपासक उपासिकापिं गु थ्व क्रमबद्ध रूपं अभिधर्म उपदेश कना वइगु थ्व पुण्य कार्यसं छलपोलपिं सकलें सहभागी जुया बिज्याःगु जुल। छलपोलपिं सकसित नं दकिसे न्हापां मैत्री कामना यानाच्वना। सकसित निरोगी सुस्वास्थ्य लाभ जुइमा धकाः। गु थ्व अभिधर्मय् झी छलफल याना वयाच्वंगु कथं थ्व थःगु शरीरय् ला, जि धइम्ह व्यक्ति जुयाच्वंगु थ्व शरीरय् परमार्थ धर्म गुकथं मालावनेगु, गय् यानाः मालावनेगु, व परमार्थ धर्म धइगु छु खः, गन दु धइगु विषयलय् झी छलफल याना वयाच्वंगु अनुसारं चाहे स्त्री रूप काय जूसां नं, चाहे पुरुष रूप काय जूसां नं, थ्व शरीरय् दुने झीसं शान्त दान्त रूपं थःगु चित्तयात एकाग्रता यानाः थ्व शरीर दुने गमनय् वनीबलय् झीत बिस्तार बिस्तार लुया वइ। उथें तुं झीत प्राप्त जुइ। थ्व शरीर पञ्जर धइगुयात टुक्रा टुक्रा याना वनीबलय्, नाना प्रकारं विभाजन याना वनीबलय् अन्तिमय् झीत भेटे जुइगु छगू धर्मता दु। गु व धर्मतायात परमार्थ धर्म धकाः धाइ। शरीर कथं दुगुयात झी प्रज्ञप्ति धकाः धाइ। अथे व अनुसारं सत्य कथं निगू धर्मता झीसं लुइके धुन, छगू प्रज्ञप्ति सत्य, छगू परमार्थ सत्य। प्रज्ञप्ति सत्य धकाः धइगु थ्व शरीर जि धकाः धइम्ह व्यक्ति वा विभिन्न नामाकरण यानातःम्ह व्यक्ति गु थ्व शरीरयात प्रज्ञप्ति कथं कायेगु खःसा, शरीरय् दुने टुक्रा टुक्रा यानाः अन्तिम अवस्थाय् वइगु गुगु शक्ति विशेषयात, क्रिया विशेषयात, अवस्तुक वा अद्रव्य गु अवस्थायात झीसं परमार्थ धर्म धकाः धाइ। व परमार्थ धर्म झीसं च्यागू प्रकारं म्हिगः झीसं छलफल याना। छगू छु, छगू महाभूत रूप प्यंगू, उपादा रूप प्यंगू कथं। महाभूत रूप धकाः धइगु पति पृथ्वी, आपो, तेजो, वायो। थ्व प्यंगू धर्मयात महाभूत रूप धकाः धाइ। अनं लिपा उपादा रूप प्यंगू दु। व उपादा रूप छु ले धाःबलय् वर्ण, गन्ध, रस, ओजा। गु थ्व महाभूत रूप व उपादा रूप थ्व धर्मता ला गु छगू छगू कथं अलग अलग याये फुगु धर्म मखु। गन महाभूत रूप दइ, अन उपादा रूप दइ। महाभूत रूपयो कारण यानाः उपादा रूप उत्पन्न जुइ। थ्व महाभूत रूपसिका न्ह्यःने नं वइ मखु, महाभूत रूपसिका ल्यूने नं जुइ मखु, नापं हे उत्पन्न जुइ, नापं हे च्वनी, नापं हे विनाश जुयावनी। उत्पाद जुइगु नं नापं हे, थिति जुइगु नं नापं हे, भंग जुइगु नं नापं हे। थ्व धर्मता च्यागू ला गबलें अलग अलग जुइ मखु। छगू दुथाय् मेगु न्हय्गू धर्मता नं अन दइ। अय्‌जुयाः थ्व धर्मता थ्व संसारय् सुं व्यक्तियात अलग अलग याये फइ मखु, अलग अलग जुइ मखु धकाः झीसं म्हिगः नं लुमंका। गु थ्व धर्मता च्यागू थ्व छुं नं द्रव्य मखु, थ्व वस्तु मखु, थ्व छगू शक्ति खः, थ्व छगू क्रिया खः, थ्व स्वभाव खः, थ्व छगू गति लक्षण खः धकाः झीसं उकथं छलफल याना। आः भगवान बुद्धं गु थ्वगु शरीरय् ला बिस्तार बिस्तारं ध्यानं स्वया बिज्याःबलय् मनयात एकाग्रता यानाः गु थ्व शरीरय् दुने स्वया वंबलय् वसपोलयात थ्व च्यागू धर्मता लुया वल। वसपोलं थःगु बुद्ध ज्ञान खंकाः, हजुर, बुद्ध ज्ञान खंकाः वसपोलं उकियात छगू छगू नामकरण याना बिज्यात। मला, छाःगु चिजयात, कर्कश स्वभावयात पृथ्वी धातु धकाः नामकरण याना बिज्यात। वथें तुं हे गुगु छपाय् छजि जुइगु स्वभाव, वथें तुं हे गम थें तासय् जुइगु स्वभाव, उकियात आपो धातु धकाः धयाबिज्यात। वथें तुं हे गुगु गर्मी स्वभाव, शीतल स्वभाव, उष्ण स्वभावयात तेजो धातु धाल। चलन जुइगु स्वभावयात गु वायु धातु धकाः वसपोलं गु प्रज्ञप्ति कथं झीगु व्यवहारयात माःगु तरिकां शब्द छ्यला बिज्यात। वथें तुं हे चक्षु प्रसादयात गोचर जुइगुयात वर्ण धकाः धयाबिज्यात। वथें तुं हे गुगु घान प्रसादयात गु गोचर जुइगु पतियात गन्ध धकाः धाल। वथें तुं हे जिह्वा प्रसादयात गोचर जुइगुयात रस धकाः धाल। वथें तुं हे रूप, अखण्ड रूपं, निरन्तर रूपं हाकनं हाकनं उत्पन्न यायेत, निर्माण यायेत ग्वाहालि जुइगु कथं ओजा धकाः झीसं थुकथं सीका। भगवान बुद्धं थुकथं च्यागूयात च्यागू तरिकां हे नां बिया बिज्यात। आः थ्व च्यागूयात च्यागू तरिकां नां ब्यू छाय् ले धायेबलय् च्यागू च्यागू हे तरिकाया गति लक्षण दु कारणं यानाः, स्वभाव दु कारणं यानाः, व शक्ति अलग अलग हे जू कारणं यानाः, क्रिया अलग अलग जू कारणं यानाः थुकियात छगू हे शब्दं मधासे च्यागू तरिकां वसपोलं कना बिज्यात। थ्व च्यागू रूप धर्म गन छथाय् दइ, छपाय् छजि जुइ, उकियात छु धाइ? रूप कलाप धकाः धाइ। ला, थ्व च्यागू धर्म गन छथाय् छपाय् छजि जुइ, अनयात छु धाइ? रूप कलाप धाइ। अले अन च्यागू दु कारणं यानाः उकियात शुद्धाष्टक नं धकाः धाइ। ला, अष्ट कलाप नं धाइ। च्यागू कलाप दु कारणं यानाः अष्ट कलाप नं धाइ। वथें तुं हे रूपयात विभाजन यायां यायां, टुक्रा टुक्रा यायां यायां, विभाजन हे याये मफु अवस्थाय् थ्यनीबलय्, टुक्रा याये मफु अवस्थाय् थ्यनीबलय् रूपया शुद्धगु अवस्थाय् थ्यनी। व शुद्धगु अवस्थाया कथं कयाः उकियात शुद्धाष्टक, ला, शुद्धगु अष्टक, अथे मखुसा शुद्धगु च्यागू धइगु पति अर्थं शुद्धाष्टक धकाः नामकरण याना बिज्यात। अय्‌सा थ्व झी धइम्ह व्यक्तिया शरीरय् वा पुरुष रूप काय वा स्त्री रूप काय दुने बांलाक ध्यानपूर्वकं ज्ञानं स्वयाच्वनीबलय् अन छु दु ले धकाः धायेबलय् मेगु छुं हे मखु, पृथ्वी आपो तेजो वायुपिंगु, वर्ण गन्ध रस ओजापिंगु। थ्व च्यात बाहेक मेगु छुं हे मरु। थ्व च्यात बाहेक मेगु छुं हे मरु। अय्सा आः झीसं थुइके माल कि सम्मत कथं, प्रज्ञप्ति कथं जि, जि धकाः धयाच्वंम्ह, थ्व शरीर जिगु, जिगु धकाः धयाच्वंगु, थ्व जि, जि धयाच्वंगु थ्व शरीरय् दुने, जिगु धकाः केपुनाच्वंगु, ज्वनाच्वंगु थ्व शरीरय् दुने धात्थें झीसं ज्ञानं स्वयावनीबलय् अन छु दु? खालि परमार्थ धर्म जक। परमार्थ धर्म जक। छु परमार्थ धर्म दु ले धायेबलय् शुद्धाष्टक परमार्थ धर्म जक दु। अथे नं मखुसा महाभूत रूप प्यंगू परमार्थ दु, उपादा रूप ला प्यंगू रूप दु, उपादा रूप प्यंगू दु। थ्व हे प्यंगू प्यंगू जक दु, मेगु छुं हे मरु। अय्सा थन झीसं छु सीके माल ले धायेबलय् व्यावहारिकं गु थ्व अभिधर्मया ज्ञान मरु कारणं यानाः हला, थ्व रूप काय जक खः, थ्व परमार्थ धर्म जक दुपति खः, व मस्यू कारणं यानाः झीसं छु याइ? थ्व हे पृथ्वी, आपो, तेजो, वायु धर्मतायात जि खः, जिगु खः, थ्व जिगु आत्मा खः धकाः ज्वनी। थ्व गुगु धर्मतायात वं छु याइ? जि, जिगु, जिगु आत्मा धकाः ज्वनी। व थें तुं हे गुम्ह व्यक्तिं नं थ्व शरीरयात पृथ्वी, आपो, तेजो, वायु धकाः खंके फइ मखु। थ्व रूप काय, थ्व परमार्थ धर्मयात खंके फइ मखु। व व्यक्तिं नं छु याइ ले धायेबलय् थ्व रूपयात, थ्व शरीर ला, थ्व शरीर पञ्जर धकाः जिं धया, थ्व शरीर गुगु थ्व रूप काययात वं जि धकाः ज्वनीबलय् ला, जिगु धकाः ज्वनीबलय् छु वइ ले धायेबलय् अन उपादान वइ। उपादान वइ। उपादान वये धुन ला, उपादान धयागु अर्थ छु ले धायेबलय् तासय् जुइगु, भुलय् जुइगु, आसक्ति जुइगु, ला प्यपुनेगु स्वभाव। उपादान धयागु छु? प्यपुनेगु स्वभाव, तासय् जुइगु स्वभाव। ला उपादानयात उपमा ब्यूसा गम, गम समान। गम चिल ला न्ह्याथाय् नं तासय् जुइ। ला भ्वंतय् तःसा भ्वं अंगलय् नं तासय् याये जुइ, न्ह्याथाय् नं तासय् याये जुइ। ला गमया स्वभाव छु ले? प्यपुनेगु स्वभाव। व थें तुं हे उपादान धकाः धयागु पतिं छु ले? तासय् जुइगु स्वभाव, प्यपुनेगु स्वभाव, आसक्ति जुइगु स्वभाव। गुम्ह व्यक्तिं नं थ्व शरीरय् खालि गुगु थ्व पृथ्वी, आपो, तेजो, वायु खः धकाः परमार्थ धर्म कथं खंके फइ मखु। वं प्रज्ञप्ति कथं स्वइ। थ्व शरीर बांलाक स्वयाः छ्यनंनिसें पालतलय् तक स्वयाः थ्व शरीर पिने पिने जक खंकाः वं छु याइ ले? ए, थ्व ला जि हे खः नि। जि धइम्ह व्यक्ति वये धुन ला, जि धइम्ह व्यक्ति वये धुन ला छु वइ ले धकाः धायेबलय् व जि नाप नापं छु वइ ले धायेबलय् जिगु धइगु स्वभाव नं वइ। जि गन दइ, अन जिगु धइगु स्वभाव नं दइ। जि धइम्ह गन दइ, जितः धइगु अन हे दइ का। अय्‌जुयाः तसकं भयंकर उपत्ति का। थुकियात छु धाइ ले धकाः धायेबलय् सक्काय दिट्ठि का। अय्‌जुयाः उपादान धकाः धयागु पतिलय् निगू धर्मता दुछिनाच्वंगु दु का। उपादान धयागु शब्दय् छु दुछिनाच्वंगु दु ले धायेबलय् अन तृष्णा नं दु का, लोभ नं दु का, अनं लिपा दिट्ठि नं दु का। अय्‌जुयाः उपादान धइगु शब्दया अर्थ उकियात विभाजन यायेबलय् उपादान धइगु छु ले धायेबलय् जि, जिगु, जिगु आत्मा धकाः लोभ सहागतं तृष्णां नं छु याइ ले ला गलत धारणा दय्‌केगु का। आः गुम्ह व्यक्तिं नं थ्व शरीर पञ्जरयात परमार्थ धर्म कथं खंके फइ मखु, अय् धइगु छु, पृथ्वी, आपो, तेजो, वायु कथं खंके फइ मखु, वर्ण गन्ध रस ओजा कथं खंके फइ मखु। वं सी नं मखु, उइ थुइ नं मखु, ला उइत कल्पना यायेगु तकं शक्ति नं दइ मखु। अले अय्‌जुइबलय् वं छु याइ? थ्व शरीरयात वं छु याइ? ला लोभं नं ला ज्वनी, अनं लिपा छु दिट्ठिं नं ज्वनी। दिट्ठिं नं ज्वनी, थ्व नितां ज्वनी। लोभं नं ज्वनीगु, दिट्ठिं नं ज्वनीगुयात छु धाइ? उपादान, उपादान, उपादान धइगु छु? प्यपुवनीगु, तासय् जूवनीगु, भुलय् जूवनीगु। अले थथे भुलय् जूवनीबलय् थ्व गुगु थ्व शरीर, पृथ्वी आपो तेजो वायु धइगु खँ मखंना, अले वं छु याइ ले धकाः धायेबलय् अनित्य जुइगु धर्मयात, हरेक क्षण क्षणय् थ्व परिवर्तन जुयावनीगु धर्मयात वं वाःचाय्‌के मफु। पृथ्वी नं ला हरेक क्षण क्षणय् अनित्य जुयावनी, आपो नं अनित्य जुयावनी, तेजो नं अनित्य जुयावनी, वायु नं अनित्य जुयावनी, वर्ण नं अनित्य जुयावनी, गन्ध नं अनित्य जुयावनी, रस नं अनित्य जुयावनी, ओजा नं अनित्य जुयावनी। तर वं अनित्य जुइगु वं खनी मखु, वं छगू धिक्क कथं कयाः, थ्व फुक्क धर्मयात धिक्क कथं कयाः वं छु धाइ? थ्व जि धकाः धाइ। जि धकाः धाइ का। ला छगू तःधंगु धिक्क कथं कयाः जि धकाः धाइ का। अले अनित्य जुइगु धर्मयात अनित्य कथं मखंकुसे वं छु नित्य कथं खंकी का। अनित्य मखु, थ्व नित्य खः। ला नित्य खः। अनं लिपा थ्व शरीर अनित्य जुइ मखंबलय्, परिवर्तन जुयावनीगु मखंबलय्, थ्व छन्हु धाधां निन्हु धाधां हिलावनीगु स्वभाव, ला बुराबुरी जुयावनीगु स्वभाव, कमजोरी जुयावनीगु स्वभाव, व थें तुं हे रोगी जुयावनीगु स्वभाव, इत वाःचाइ मखु। वाःचाइ मखु कारणं यानाः वं छु याइ? दुःख जुइगुयात वं सुख धकाः भाःपिया ज्वनी। सुख धकाः भाःपिया ज्वनी। हँ? थ्व शरीरय् गुलि नं झीत बाहिरं पावय् जुइगु खः, व उकियात सुख कथं वं भाःपिया काइ का। हँ? अनं लिपा दुःख धकाः मखु कि सुख धकाः भाः। अनं लिपा अनात्म कथं मकासे, ला, अनात्म कथं मकासे थ्व आत्म कथं च्वनी का। आत्म धकाः धइगु छु ले? नित्य खः, सदाकालिक खः धकाः न्हाचः बिचाः याःगु पतिं त अझ वं छु ले धकाः धायेबलय् जि, जिगु, जिगु आत्म अनित्य नं मजू, दुःख नं मजू, थ्व सदाकालिक खः। थ्व न्ह्याबलें नं अथे दइगु चिज खः धकाः वं आत्मिक कथं काइ का। थुकथं गुकी अनित्य, दुःख, अनात्म धर्मतायात सम्पूर्ण कथं ला आवरण यानाबीगु, पनाबीगु, त्वपुयाबीगु, ला व थें तुं हे जालं पनी थें, त्वपुइ थें पूरा हे त्वपुयाबीगु थ्व परमार्थ धर्मयात सम्पूर्ण मखंकाबी। छुकिं याना ले धायेबलय् जि धइगु भावं, थ्व रूपकाय जि धइगु भावं स्वइबलय् सम्पूर्ण वं अनित्य दुःख अनात्मयात खंके फइ मखु। गबलय् तक अनित्य दुःख अनात्मयात खंके फइ मखु, व विपश्यनाय् थ्यनी मखु। चाहे न्ह्याक्व हे ध्यान च्वँ, ला, ध्यान जक च्वन धायेवं विपश्यनाय् थ्यनी मखु। थौंकन्हय् मेगु मेगु देशय् मखु कि झीथाय् नेपाली देशय् गथे जुयाच्वन धकाः धायेबलय् थ्व ध्यान नाप नापं छु जुयाच्वन धायेबलय् सुं छम्ह मनू ध्यान च्वंगु धुन ला विपश्यना याःगु धाइ का। तर छकः निकः ध्यान च्वन धायेवं विपश्यना जुइ मखु। विपश्यनाया अर्थ झीसं बुझे यायेमाः। विपश्यना धकाः धइगु छु ले धकाः धायेबलय् ला गुगु ध्यान, न्ह्यागु हे ध्यान जुइमा, गुगु ध्यान अनित्य धर्मयात खंके फइ, गुगु ध्यान दुःखयात खंके फइ, गुगु ध्यान अनात्मयात खंके फइ, उगु ध्यानयात छु धाइ? विपश्यना धाइ। ला, अनित्य खंके मफु, दुःख नं थुइके मफु, अनात्म नं खंके मफु ला, ध्यान जक मिखा तिसिना ध्यान जक च्वन धायेवं विपश्यना जुइ मखु। अय्‌जुया आनापान सति ध्यान च्वन जक धायेवं विपश्यना जुइ मखु। मेव मेव ध्यान च्वन जक धायेवं विपश्यना जुइ मखु। अय्‌जुया विपश्यनाया मुख्य अर्थ हे छु ले, विशेषेण पश्यतीति विपश्यना। विशेष कथं, नाना कथं, प्रकार कथं, आकार प्रकार कथं, नाना कथं ला गुगु खंके फुगु स्वभावयात हे विपश्यना धाइ। नाना प्रकारं ला आकार प्रकार कथं धकाः धइ अर्थ छु ले, थ्व अतिरेक धर्म थ्व। अतिरेक कथं खंके माः। ला अभिधर्मयात अतिरेक धर्म धाइ। ला व थें तुं हे अनित्य दुःख अनात्म खंकेत विपश्यना धाइ। विपश्यना धइगु विशेषं खंकेगु, विशेषं स्वयेगु। विशेषं स्वयेगु धइगु अर्थ हे छु ले? विपश्यनाया अर्थ विशेषं स्वयेगु खः। विशेषं स्वयेगु धइगु अर्थ हे, विशेषं खंके धइगु अर्थ हे छु ले? अनित्य, दुःख, अनात्म। थ्व हे स्वंगू धर्मयात खंकेगु। आः थ्व अनित्य, दुःख, अनात्म खंके माःगु गन ले? अनित्य, दुःख, अनात्म धकाः खंके माःगु गन ले? पिने मखु, लोकय् समाजय् जूगु अनित्य, दुःख, अनात्म मखु। सिमा अनित्य जुयावनीगु पति मखु, स्वां अनित्य जुयावनीगु पति मखु, ला, सिमा अनित्य जुयावनीगु पति मखु, वस्त्र अनित्य जुयावनीगु पति मखु कि थ्व अनित्य धर्मयात खंके माःगु गन ले? दुःखयात खंके माःगु गन? अनात्म धकाः खंके माःगु गन ले? आम शरीरय् दु नि। आम शरीर धइगु छु? स्त्री रूप कायय् दुने, पुरुष रूप कायय् दुने दुगु गुगु धर्मता अनित्य दुःख अनात्म खः धकाः खंके। अनित्य दुःख अनात्म खः धकाः खंकेगु खःसा परमार्थ धर्म लुइके मानि। प्रज्ञप्ति च्वनाः अनित्य दुःख अनात्म खंके फइम्ह। प्रायः झीसं धर्म उपदेश न्यनीबलय्, किताब स्वयाः ज्ञान गुण कायेबलय् झीत अनित्य दुःख अनात्म धइगु ज्ञान दइ, तर व ज्ञान फुक्कं छु ले धकाः धायेबलय् परमार्थ धर्म कथं मखु। परमार्थ धर्म कथं अनित्य दुःख अनात्म खंकेगु पति मखु कि सम्मुति च्वनाः, सम्मुति धर्म अनित्य दुःख अनात्म खः धकाः खंकेगु। अय्‌जुयाः व क्वातुइ मखु का। पलखया लागि व ज्ञान दःसां नं लिपा व मरयावनी, फुनावनी, तनावनी थें जुइ। अय्‌जुयाः अनित्य धर्म खंके माःगु सम्मुति धर्मयात मखु कि परमार्थ धर्मयात। दुःख खंके माःगु गन ले? परमार्थ धर्म। अनात्म खंके माःगु गन ले? परमार्थ धर्म। सम्मुति धर्म मखु। सम्मुति धर्म धकाः धइगु व्यावहारिक दक्षता जक दुगु धर्म। अय्‌जुयाः बांलाक झी धर्म उपदेश न्यना बिज्याइपिन्सं थ्व थुइके माः कि धात्थें भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व त्रिलक्षणयात, गु त्रिलक्षण धइगु छु? लक्षण स्वंगू दु। हरेक धर्मताया स्वभाव स्वंगू दु। नित्य मजूगु अनित्य, सुख मजूगु दुःख, आत्मिक कथं काये मफुगु अनात्म। थ्व गन दु? थ्व शरीरय् वयागु धर्म। थथे यानाः बिस्तार बिस्तारं गु व परमार्थ धर्म लुइके धुन ला, वं बिस्तार बिस्तारं थुइकाइ। छु ले? पृथ्वी धातु नं अनित्य दुःख अनात्म खः, आपो धातु नं अनित्य दुःख अनात्म खः, तेजो धातु नं अनित्य दुःख अनात्म खः, वायु धातु नं अनित्य दुःख अनात्म खः, वर्ण गन्ध रस ओजा फुक्कं अनित्य दुःख अनात्म खः धकाः थथे यानाः विपश्यना ज्ञान दयावल ला, विशेष कथं थथे यानाः स्वये सयावल ला, अनं लिपा उइत छु जुयावइ ले धायेबलय् थ्व रूप काय, जि धइगु स्वभाव, जि धइगु स्वभाव मरयावनी। जि धइगु स्वभाव मरयावन ला, जिगु धइगु भाव मरयावनी। जिगु धइगु भाव नं मरये धुन ला, जि धइगु भाव नं मरये ला, जितः, जितः धइगु स्वभाव नं मरयावनी। हला। आः जि धइगु स्वभाव दु कारणं यानाः जि धइम्ह व्यक्तियात खुसि यायेमाल। थ्व शरीरय् दुने जि धइम्ह दु धकाः बिचाः यानाच्वंगु खः ला। मस्यूबलय् तक झीसं दु धाल। अले जि धइम्ह व्यक्ति अन थ्व शरीरय् दुने दये धुन ला, वं धाःथें यायेमाल, इत ला खुसि यायेमाल। अले इत खुसि यायेत छु यायेमाल? मिखां बांबांलाःगु रूप स्वयेमाल। न्हाय्पं नं बांबांलाःगु शब्द न्यनेमाल। न्हाय्त बांबांलाःगु गन्ध सुगन्ध माल। म्हुतुइत थः यःयःगु रस माल। थ्व शरीरत थःथःगु यःयःगु स्पर्श माल। जि दुनेसा व जि धइम्ह व्यक्तित खुसि यायेमाल। जि धइम्ह व्यक्तियात खुसि यायेमाल ला। अले जि धइम्ह व्यक्ति दुगु कारणं यानाः वं छु याइ ले धायेबलय् न्ह्यागु नं जिगु, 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 जिगु धकाः च्वनी का। भयभरित वं छु च्वनी? जिगु, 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 जिगु धकाः च्वनी। मिखा नं जिगु, न्हाय्पं नं जिगु, न्हाय् नं जिगु, म्हुतु नं जिगु, थ्व शरीरय् गुलि नं अंग प्रत्यंग दु खः, व फुक्कं जिगु, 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 जिगु धकाः च्वनी का। सँ नं जिगु, चिमिसँ नं जिगु, अनं लिपा छु, लुसि नं जिगु, वा नं जिगु, छाला नं जिगु, क्वँय् नं जिगु, आरपटि नं जिगु, थ्व शरीरय् गुलि 32 वटा अंग दु, 32 वटा अंगयात वं जिगु, जिगु, जिगु धकाः च्वनी। जिगु धकाः च्वने धुन ला, अले मेगु छगू नं वइ हाकनं। ला, जि धइम्ह व्यक्ति अन वये धुन ला हे, जिगु जक भाव वइ मखु। फुक्कं छु जितः, जितः, जितः। मिखां खंगु फुक्कं जितः। खं खंगु रूप जितः। न्ह्यागु शब्द न्यंसां बांलाःसा व नं जितः माः। बांबांलाःगु गन्ध सुगन्ध व नं जितः माः। ला, साक्कपिंक नये दत ला, थःत यःयःगु अन खाना दत ला, व नं जितः। थ्व शरीरत नाना प्रकारं स्पर्श वइ, वस्त्र पुनीबलय् स्पर्श वइ, फ्यतुइबलय् स्पर्श वइ, द्यनीबलय् स्पर्श वइ, वनीबलय् स्पर्श वइ, फुक्कं जितः। बांबांलाःगु लासा जितः माः, बांबांलाःगु वस्त्र जितः माः, बांबांलाःगु गलैँचा जितः माः, फुक्क जितः, जितः, जितः। धायेबलय् गन जि धइम्ह व्यक्ति वइ, अन छु वइ? जिगु धइगु भावना वइ। गन जि धइम्ह व्यक्ति वइ, अन जितः धइगु भावना वइ। थ्व संसारय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिं थ्व हे जि, जिगु, जितः धइगु भावय् झीपिं प्यपुनाच्वंपिं, तासय् जुयाच्वंपिं, आसक्ति जुयाच्वंपिं, भुलय् जुयाच्वंपिं। गबलय् तक थ्व शरीर परमार्थ धर्म कथं खंके फइ मखु, अबलय् तक थ्व प्यपुनेगु स्वभावं मुक्त जुइ फइ मखु। थ्व तासय् जुइगु स्वभावं मुक्त जुइ फइ मखु। गबलय् तक तासय् जुइगु स्वभावं मुक्त जुइ फइ मखु, गबलय् तक थ्व प्यपुनेगु स्वभावं, आसक्ति जुइगु स्वभावं मुक्त जुइ फइ मखु, व व्यक्तियात उपादानया कारणं यानाः जुइ, उपादान पच्चया भव। थुजि हाकनं भव निर्माण हे जुइ। हाकनं भव निर्माण हे जुइ। भव निर्माण जुइ साथै भव पच्चया छु जुइ? जाति। थ्व भव धइगु स्यू, कम्म भव। उपादान जुइ, उपादान दये धुन ला, उपादान दये धुन ला, वं छु जुइ ले धकाः धायेबलय् व ला प्यपुनेगु जुल। उपादान धइगु छु? प्यपुनेगु स्वभाव। गन प्यपुने ले? मिखां खं खंगु रूपय् प्यपुने। न्हाय्पंयात ताःताःगु शब्दय् प्यपुने। थ्व न्हाय्त वःगु गन्ध सुगन्धय् प्यपुने। थ्व म्हुतुइत वइगु रसय् प्यपुने। थ्व शरीरत वइगु स्पर्शय् प्यपुने। अन प्यपुने साथै अन तासय् जुइतय् वं छु जुइ ले? भव। उपादान पच्चया भव, भव निर्माण याइ वं। भव निर्माण। भव धकाः धइगु छु ले अन? कम्म भव। कम्म भव धइगु छु, वं संस्कार बने याइ। मिखां रूप खंसां वं संस्कार बने याइ। न्हाय्पं नं शब्द ताःसां संस्कार बने याइ। न्हाय्त गन्ध सुगन्ध वःसां वं संस्कार बने याइ। ला, म्हुतुइत रस वःसां वं संस्कार बने याइ। शरीरत स्पर्श वःसां संस्कार बने याइ। संस्कार धकाः धइगु छु? कर्म। कर्म बने याइ। कर्म बने जुइ साथै छु? कम्म भव पच्चया जाति। कर्म बने जुइ साथै हाकनं जाति, जाति धइगु छु? पुनर्भव। हाकनं जन्म कायेमाली। हाकनं जन्म कायेमाल। हला? जाति धकाः धइगु न्ह्याथाय्‌सां जन्म कायेमाल। हला? मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म कायेमाल। पशु लोकय्, हला, तिर्यक लोकय् पशु जुयाः जन्म कायेमाली। पाप कर्म, हला, कम्म भव अकुशल कर्म जुल धाःसा व कर्मया कारणं यानाः पशु जुयाः नं जन्म काःवनी, प्रेत जुयाः नं जन्म काःवनी, राक्षस जुयाः नं काःवनी, नर सत्त्व जुयाः नं जन्म काःवनी। व कम्म भवया कारणं यानाः व जाति हाकनं जन्म काये। जाति जुइ धुनलाय् जरा मरण शोक परिदेव दुःख दोमनस फुक्कं दुःख वइ। थ्व संसार चक्र चाःहिलाच्वंगु हे थुकिं। अय्‌जुयाः थ्व संसार चक्र बने जुयाच्वंगु छुकिया कारणं यानाः ले धकाः धायेबलय् थ्व शरीर ला जि सु खः धकाः म्हसीके मफया। जि धइम्ह सु खः? धात्थें जि धइम्ह थ्व शरीरय् दुने दु ला कि मरु? व थुइके मफया, व सीके मफया, थ्व संसारय् झीपिं जन्म काकां मृत्यु जुजुं, जन्म काकां मृत्यु जुजुं अटुट रूपं थ्व संसारय् झीपिं चाःहिलाच्वनेमाल। अय्‌जुयाः भगवान बुद्धं झीत कना बिज्यात, थ्व शरीरय् दुने गथे खः अथे खंके फय्‌कि, यथार्थ धर्मयात खंके फय्‌कि, सत्य धर्मयात खंके फय्‌कि, परमार्थ धर्मयात खंके फय्‌कि। थ्व शरीर धात्थें थ्व शरीर मरु। धात्थें दुगु शरीर मखु थ्व। व्यावहारिक कथं जक झीसं शरीर दु धकाः धात, तर धात्थें शरीर मरु। शरीर मरु, तर दु। छु दु ले? रूपकाय दु। रूपकाय गुयागु रूपकाय ले? परमार्थ धर्म कथं दुगु रूपकाय दु। व छु ले? पृथ्वी धातु दु, तेजो धातु दु, वायु धातु दु, आपो धातु दु, तर थ्व धातु नं अनित्य, दुःख, अनात्मा। अय्‌जुयाः थ्व शरीरय् दुने चाहे ज्ञानं खंकि, चाहे ध्यानं खंकि, तर खंके हे माल। ज्ञानं खंकूसां, ध्यानं खंकूसां थ्व खंके हे माल। गुलिसिया ध्यान च्वनाः थ्व खंकी, गुलिसिया थुयागु उपदेश न्यन्यं, न्यन्यं, न्यन्यं अनुमान ज्ञान खंकी। ला ज्ञान धकाः धइगु झीसं स्वंगू तरिकां ज्ञान दु धइनि। सुतमय ज्ञान, न्हापां धर्म उपदेश न्यन्यं, न्यन्यं किताब स्वस्वं, स्वस्वं, युट्युबय् जुइमा, फेसबुकय् जुइमा, टिभी जुइमा, न्ह्याथाय् जुइमा, न्ह्यागु हे धर्म उपदेश न्यना न्यना ज्ञान काल, व फुक्कं सुतमय ज्ञान। सुतमय ज्ञानयात चिन्तन मनन याना याना वंबलय् चिन्तामय ज्ञान दयावइ। चिन्तामय ज्ञानयात अझ व्यावहारिकय् छ्यलीबलय् भावनामय ज्ञान दइ। भावनामय ज्ञान धकाः धइगु पति ध्यान च्वनाः जक पावय् ज्यूगु ज्ञान धाःगु पति मखु कि, प्र्याक्टिकल, प्रायोगिकत, प्रत्यक्ष रूपं पावय् ज्यूगु ज्ञान। चाहे ध्यानं जुइमा, चाहे ज्ञानं जुइमा। थुकथं ज्ञान झीके दय्‌के माल। थ्व शरीरया सम्बन्धं झीके ज्ञान दय्‌के माल। शरीरय् दुने सुलाच्वंगु परमार्थ धर्मया ज्ञान दय्‌के माल। यथार्थ धर्मया ज्ञान दय्‌के माल। परम सत्यया ज्ञान झीके दय्‌के माल। परम सत्यया ज्ञान धकाः धइगु छु ले? विपश्यना ज्ञान। विपश्यना ज्ञान धकाः धइगु छु ले? थ्व शरीरय् गुलि नं परमार्थ धर्म, परमार्थ धर्म झीसं 10गू लुइके धुन आः तक भित्रय्। हला, 10गू परमार्थ धर्म थ्व शरीरं लुइके धुन। स्त्री भाव रूप, पुरुष भाव रूप। स्त्री भाव रूप नं अनित्य दुःख अनात्म, पुरुष भाव रूप नं अनित्य दुःख अनात्म। पृथ्वी आपो तेजो वायु नं अनित्य दुःख अनात्म, वर्ण गन्ध रस ओजा नं अनित्य दुःख अनात्म। थथे यानाः थ्व शरीरय् दुने दुगु धर्मतायात विपश्यना विशेषं स्वये सय्‌की, विशेषं खंके सय्‌की, विशेषं थुकियात थुइके सय्‌की। अय्‌जुयाः बांलाक झी ध्यानय् लगे जुया बिज्याइपिन्सं मतिइ तया बिज्याहुँ। ध्यानयात मदय्‌कं मगाः ज्ञान। छु ज्ञान? अभिधर्म ज्ञान। अभिधर्म ज्ञान मतले विपश्यना बांलाक याये फइ हे मखु। होला। विपश्यनायात मदय्‌कं मगाःगु ज्ञान छु ले? अभिधर्म ज्ञान। छाय्‌ले अभिधर्म धकाः धइगु पुरा हे छु ला, नाम धर्म व रूप धर्म। अभिधर्मय् फुक्कं विस्तार यानातःगु छु, नाम धर्म व रूप धर्मया व्याख्या। विस्तृत रूपं व्याख्या यानातःगु। रूप धर्मयात 28 वटा तरिकां व्याख्या यानातल। नाम धर्मयात गुकथं व्याख्या यानातल? चित्त व चैतसिक कथं व्याख्या यानातल। चित्त गुलि दु? 89 वटा कथं, 121 वटा कथं व्याख्या यानातल। चैतसिकयात 52 कथं व्याख्या यानातल। अय्‌सा अभिधर्म धकाः धइगु छु ले? पुरा हे नाम धर्म, रूप धर्म व्याख्या। अले विपश्यना धइगु पति ध्यान धइगु छु ले? विपश्यना ध्यान च्वनेगु धइगु नाम धर्म, रूप धर्मयात खंकेगु। विपश्यना धइगु मेगु छुं हे मखु छु, नाम धर्म व रूप धर्मयात खंकेगु। विशेषं स्वयेगु छुकेत? नामयात विशेषं स्वयेगु। विशेषं स्वयेगु छुकेत? रूप धर्मयात विशेषं स्वयेगु। गय् यानाः थ्व विशेषं स्वयेगु ले? नाम धर्म, छु नाम धर्म ले? चित्त व चैतसिक नाम धर्म खः। अले चित्त व चैतसिक नाम धर्मयात विशेष कथं गय् यानाः स्वयेगु ले? 89 वटा चित्त अनित्य दुःख अनात्म खः। 52 वटा चैतसिक अनित्य दुःख अनात्म खः। 28 वटा रूप धर्म दु, अनित्य दुःख अनात्म खः। थुकथं नामय् दुने दुगु फुक्क नं अनित्य दुःख अनात्म खः धकाः खंकेगु, रूप धर्मय् दुगु नं अनित्य दुःख अनात्म खः धकाः खंकेगु, थुकियात छु धाइ? विपश्यना। अय्‌सा जिं ध्यानयात नं थ्व सम्बन्ध यायेगु। अय्‌सा अभिधर्म व ध्यान धकाः धइगु पति नाप नापं हे वनेगु पति। अभिधर्म ला धइगु पति ध्यानयात मदय्‌कं मगाःगु ज्ञान। थ्व अलगगु ज्ञान खः हे मखु। अय्‌सा अभिधर्म तसकं हे महत्त्वपूर्ण धर्म खः धकाः थुइकेगु। आः छगू चिजं थुकथं वन। अनं लिपा भगवान बुद्धं थःगु थ्व शरीरय् दुने विशेष ज्ञान, विपश्यनाया ज्ञान ला थ्व शरीरय् दुने दुहां वनाः थ्व शरीरय् गुलि नं अंग प्रत्यंगयात कुचा कुचा यानाः, टुक्रा टुक्रा यानाः, स्वस्वं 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 दुहां वनाः स्वल, लुयावल। प्यंगू धर्मता न्हापा पृथ्वी, आपो, तेजो, वायु धकाः लुयावल। हाकनं मेगु छगू सेट वल, वर्ण, गन्ध, रस, ओजा धकाः लुयावल। थ्व शरीर, अय्‌सा थ्व बुद्धि धकाः धाःगु, थ्व शरीर धकाः धाःगु, व थें तुं हे गुगु थ्व रूप काय धकाः धाःगु पति पृथ्वी, आपो, तेजो, वायु व वर्ण, गन्ध, रस, ओजा धकाः गु थुलि सीकल। अले वसपोलं थ्व शरीरय् जक मखु कि, वसपोलं मेगु थ्व शरीरं परिबाहिर मेगु शरीरय् नं थथे खः ला धकाः वसपोलं स्वयाबिज्यात। थथे थ्व जिगु शरीरय् थें मेपिनिगु शरीर नं अथे खः ला धकाः स्वयाबिज्यात। थ्व निगू तरिकां स्वयेगु तरिका। छगू अभ्यन्तरिकं स्वयेगु, छगू बाहिरं स्वयेगु। अभ्यन्तरिकं स्वयेगु थःगु चित्त सन्तानय् दुहां वनाः, थःगु थ्व शरीरय् दुहां वनाः थ्व स्वनेगु जुल। आः बाहिर कथं स्वनेगु धकाः धयागु छु ले, मेपिनिगु शरीर नं अथे खः ला मखु ला? मेपिनिगु शरीर धकाः धयागु छु ले, जि थः श्रीमती जूसा, जिमि श्रीमानया शरीर नं, जिमि श्रीमतीया शरीर नं, जिमि मांबौपिनिगु शरीर नं, जिमि काय् म्ह्याय्‌पिनिगु शरीर नं, जिमि पासा भाइपिनिगु शरीर नं, जिमि दाजुकिजा तताकेहेँपिनिगु शरीर नं, जिमि बाज्या अजिपिनिगु शरीर नं, थ्व फुक्कसिया शरीर गय् च्वं? व नं स्वइ। अय्‌नं स्वया वनीबलय् व शरीरय् दुने नं व नं रूप काय खः। कि व पुरुष काय जुइ फु, कि स्त्री काय जुइ फु ला। थ्व निगू छगू हे खः। व न्ह्यागु हे जुइमा, अले उकी दुने नं स्वया वनीबलय् व शरीरयात नं कुचा कुचा यानाः टुक्रा टुक्रा याना वनीबलय्, दुने दुहां वनाः वं वं स्वनीबलय्, मेपिंगु शरीरय् नं फुक्क झीसं स्वयावनीबलय् अन छु दु? लास्टय् लुयावइगु धर्म छु ले? पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओज। थ्व हे च्याता का। निगू मेगु दु छु, दकिसे न्हापां वइ छु, रूप, मला, स्त्री भाव रूप काय व पुरुष भाव रूप काय। व निता न्ह्यब्वये वल। थ्व नं परमार्थ धर्म हे खः। अनं लिपा च्याता नं दु, थ्व च्याता हे लुयावइ। थ्व च्यातायात थ्व शुद्धाष्टक, आः जिं व शब्द छ्यले हिं, शुद्धाष्टक धकाः हिं, लुमंके। शुद्धाष्टक धकाः शब्द छ्यःसां, रूप कलाप धकाः शब्द छ्यःसां वय् का। आः उलि थुइके। आः व रूप कलाप वा शुद्धाष्टक, मेपिंगु ला पुरुष भाव रूपय् नं व हे शुद्धाष्टक हे खः। अनं लिपा व मिजंम्हेसिगु रूपय् नं, मिसाम्हेसिगु रूपय् नं थ्व हे शुद्धाष्टक हे जुइ। मांया रूपय् नं थ्व हे शुद्धाष्टक, बौया रूपय् नं थ्व हे शुद्धाष्टक, काय् म्ह्याय्‌पिंगु रूपय् नं थ्व हे शुद्धाष्टक, छय् छुइपिंगु रूपय् नं थ्व हे शुद्धाष्टक, दाजुकिजा तताकेहेँपिंगु रूपय् नं थ्व हे शुद्धाष्टक। ला, व थें तुं हे पासापिं, जःलाखःलापिं, गामय् च्वंपिं, शहरय् च्वंपिं, देशभरि च्वंपिं, अनं लिपा झी नेपालय् जक मखु, इन्डियाय् च्वंपिंगु नं, इन्डियाय् जक मखु, अमेरिकाय् च्वंपिंगु नं, अस्ट्रेलियाय् च्वंपिंगु नं, संसारभरि थ्व मनुष्य लोकय् गुलि नं मनूत दु का, व मनू सकसिगु नं शरीरय् मनूत निछि दु, मिजं मिसा। ला, थ्व मिजं मिसा ला न्ह्यागु हे शरीरय् जूसां नं अन छु दु? पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओज। व बाहेक छुं हे मदु। संसारभरि च्वंपिं मनूतय्‌गु शरीरय् छु दु? शुद्धाष्टक। रूप कलाप। रूप कलाप जक दु, मेगु छुं हे मदु। अले संसारभरि च्वंपिं मनूतय्‌गु शरीरय् थ्व रूप कलाप जक दु खः, शुद्धाष्टक जक दु खः, थ्व हे परमार्थ धर्म च्याता जक दु खः ला। तर व परमार्थ धर्म, व शुद्धाष्टक, व रूप कलाप ला, व गुया स्वभाव ले? व स्वभाव खः, क्रिया खः, व शक्ति खः। व फुक्कं अनित्य, दुःख, अनात्मा। अय्‌सा आः थुइकि, मांया रूप नं अनित्य, दुःख, अनात्मा। बाया रूप नं अनित्य, दुःख, अनात्मा। कलाया रूप नं अनित्य, दुःख, अनात्मा। श्रीमानया रूप नं अनित्य, दुःख, अनात्मा। ला, थ्व संसारय् सकसिया रूप अनित्य, दुःख, अनात्मा। का निगू ज्ञान दत। छगू ज्ञान छु ले? जि धइम्ह व्यक्तिया थ्व रूप काय दुने दुगु ला, गुलि नं धर्मता खः, व नं अनित्य, दुःख, अनात्मा खः। थः जक मखु, थःगु परिवारय् दुपिं, थ्व संसारय् दुपिं फुक्क मनूतय्‌गु, करोडौं, अरबौं, खरबौं मनूत दःसां नं इपिं सकसिगु नं शरीरय् दुने छु दु? खालि शुद्धाष्टक खः। थ्व शुद्धाष्टक अनित्य, दुःख, अनात्मा। थुल ला? अनं लिपा भगवान बुद्धं कना बिज्याइ। आः निगू तरिकां झीसं परमार्थ धर्मयात स्वयाः अनित्य, दुःख, अनात्मा खः धकाः खंकल। आः मेगु तरिका छगू स्वया, थःगु बारे। स्वंगू तरिका त्रैकालिकवर्तित कथं स्वये सय्‌के। स्वंगू कालयात स्वये सय्‌के। स्वंगू काल। त्रैकालिक। स्वंगू काल हे छु ले? अतीत, वर्तमान, भविष्य। अय्‌सा आः सीके। अतीतय् जि न्ह्यागु हे जूनि जन्म कया वा। ला अतीतय् न्ह्यागु हे जूनि जि अतीतय् जन्म कया च्वंसां व अतीतय् दुगु जिगु रूप काय नं चाहे पुरुष भाव जुइमा, चाहे स्त्री भाव जुइमा, पूर्व जन्मय् जि मिजं जुयाः नं जन्म कयाच्वने फु, मिसा जुयाः नं जन्म काये फु। चाहे मिजं जुयाः जन्म कयाच्वनेमा, चाहे मिसा जुयाः जन्म कायेमा, न्हापां न्हापांया जुनिइ नं व रूप काय छु दु ले, व रूप काय छु दइ, व रूप कायय् नं पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजा। थ्व हे च्याता दइ। अतीतय् न्याक्क हे न्ह्यागु हे जुनिइ जन्म कायेमा। छगू, निगू, प्यगू, न्यागू, 10गू, 100गू, हजारौं, लाखौं, करोडौं, अरबौं, खरबौं तक जुनिइ गुलि तक छिपिं पूर्व जन्मय् जन्म कयावये धुंकल, व फुक्क जुनिइ कि मिजं जुइ, कि मिसा जुइ, चाहे मिजंया रूप जुइमा, चाहे मिसाया रूप जुइमा, व रूपय् दुने छु दु? शुद्धाष्टक, रूप कलाप जक। रूप कलापया स्वभाव गथे? शुद्धाष्टकया स्वभाव गथे? अनित्य, दुःख, अनात्मा। लाखौं, करोडौं, खरबौं तक झीपिं जन्म कयावये धुन। व फुक्क रूप काय शुद्धाष्टकय् दइ, व शुद्धाष्टक अनित्य, दुःख, अनात्मा। वर्तमानय् जि मिजं जुयाः जन्म कयाच्वना, वर्तमानय् जि मिसा जुयाः जन्म कयाच्वना, थ्व वर्तमानय् मिजंया रूपय् दुने नं, वर्तमानय् मिसाया रूपय् नं छु दु? खालि पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजा, थ्व हे च्याता दु, थ्व हे छु धाइ? शुद्धाष्टक, थ्व रूप कलाप। रूप कलापया स्वभाव गथे? शुद्धाष्टकया स्वभाव गथे? अनित्य, दुःख, अनात्मा। वर्तमानया रूप काय नं अथे हे खः, अतीतया रूप काय नं अथे हे खः। अनं लिपा जि थनं सिनाः मृत्यु जुयाः न्ह्याथाय्‌सां जन्म काः वनी। न्ह्याथाय्‌सां जन्म काः वनी। अन न्ह्यागु हे जुनिइ जन्म काः वंसां नं अन नं छु, कि मिजं जुयाः जन्म काइ, कि मिसा जुयाः जन्म। थ्व हे निता जक जुइ। कि मिजं, कि मिसा। मिजंया भविष्य अथे मखुसा अनागतय् ला, मरण पश्चात हाकनं न्ह्यागु हे जुनिइ जन्म काः वंसां नं मिजंया रूपय् जूसां नं, मिसाया रूपय् जूसां नं अन पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजा, थुकय्‌त शुद्धाष्टक धाइ, उकय्‌त छु, रूप कलाप धाइ। व न्ह्यागु हे जुनिइ जन्म काःसां नं व अनित्य, दुःख, अनात्मा। का। आः जि धइम्ह व्यक्ति अतीतय् न्ह्यागु हे जुनिइ जन्म कयाच्वंसां नं जि धइम्ह दु हे मखु, जि धइम्ह दु हे मखु, जिगु धइगु नं दु नं मखु, जिगु आत्मा धइगु नं दु नं मखु, दुगु खालि छु ले? शुद्धाष्टक, शुद्धाष्टक अनित्य, दुःख, अनात्मा। वर्तमानय् जि धइम्ह नं मरु, वर्तमानय् जिगु धइम्ह नं मरु, वर्तमानय् जिगु आत्मा धकाः नं मरु, व नं अनित्य, दुःख, अनात्मा खः। भविष्य सिनावने धुंकाः जन्म कायेथाय् नं अन जि धइम्ह नं मरु, अन जिगु धइम्ह नं मरु, अन जिगु आत्मा धकाः कायेगु नं मरु, अन फुक्कं छु शुद्धाष्टक जुइ। शुद्धाष्टक गथे? अनित्य, दुःख, अनात्मा। संसार, थ्व संसार चले जुयाच्वंगु थुकथं। थ्व संसार चले जुयाच्वंगु छु ले? रूप धर्मताया संसार। आः जि नाम हे मवइनि, नाम दनि, नामया बारे जिं खँ हे मल्हानि। थ्व पुरा हे जिं रूप धर्म विषयलय् खँ ल्हानाच्वना। हला, अबलय् रूप सन्तति न्ह्यानावनाच्वंगु संसार, शुद्धाष्टकया संसार, रूप कलापया संसार, उथें तुं शक्तिया संसार, क्रियाया संसार, स्वभावया संसार। अय्‌सा संसार धकाः धइगु छु ले? छगू शक्ति प्रवाह, प्रवाह। थ्व शक्ति गबलय् तक दइ, अबलय् तक थ्व संसार चले जुयाच्वनी। संसारयात रोके यायेगु खःसा थ्व शक्तियात मदय्‌के माल। छुकिया शक्ति? रूप धर्मया शक्ति मदय्‌के मानि, नाम धर्मया शक्ति मदय्‌के मानि। अय्‌सा थ्व धर्मता धइगु छु शक्ति, थ्व धर्मता धइगु क्रिया। गबलय् थ्व क्रियायात रोके याये फइ, उबलय् संसार रोके। गबलय् तक थ्व क्रिया जुयाच्वनी, रूपया क्रिया जुयाच्वनी, नामया क्रिया जुयाच्वनी, अबलय् तक थ्व संसार चले जुइ। अय्‌सा आः छोटकरीं छगू थुइके कि संसारयात रोके याउ धकाः धइगु छु ले? क्रियायात, एक्सनयात मला दिक्यु। क्रियायात रोके याउ। क्रियायात रोके याउ। छु क्रियायात रोके याउ ले? रूप धर्मयो क्रियाकारितायात रोके याउ। नाम धर्मयो क्रियाकारिता रोके याउ। संसार रोके जुल। संसार क्वचाल, सिरल। व थें तुं हे संसारयात रोके याउ धइगु छु ले? शक्ति, शक्तियात हीन याउ। शक्तियात मदय्‌का छ्वयेगु। छुकिया शक्ति ले? रूप धर्मयो शक्ति। रूप धर्मयो शक्तियात अथे मखुसा अष्ट कलाप ला, कलाप, रूप कलापयात, कलापय् दुगु शक्तियात क्रियायात रोके याउ निर्वाण। निर्वाणयात मेगु छगू परिभाषा। हे निर्वाण धइगु छु? शक्तियात रोके याउ। निर्वाण धइगु छु? क्रियायात रोके याउ। छुकिया? रूप काय शक्ति व क्रियायात रोके याउ। नाम काय क्रिया व शक्तियात रोके याउ। त व छगू अय् जुल नि। अनं लिपा भगवान शास्तां मेगु छगू नं झीत कना बिज्याइ। गथे कि थःगु थ्व, थः धइगु, जि धइगु थ्व शरीरय् पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजा माला कया बिज्यात। अय्‌नं माला कयाः थुकियात परमार्थ धर्म धया बिज्यात। थ्व परमार्थ धर्मयात छपाय् छजि यानाः वसपोलं छु शुद्धाष्ट धकाः नामकरण याना बिज्यात। रूप कलाप धकाः नामकरण याना बिज्यात। अनं लिपा वसपोलं गु थ्व शरीरय् बांलाक न्यना बिज्याहुँ। अभिधर्म ज्ञान दत धाःसा थ्व बोधिं हे थ्व शरीरं थ्व संसारभरि च्वंपिं सत्त्व प्राणीपिनिगु स्वभाव खंके फइ। देवलोकय् च्वंपिं द्यःपिनिगु बारे, ब्रह्मलोकय् च्वंपिं ब्रह्मपिनिगु बारे, व थें तुं हे प्यंगू दुर्गतिइ च्वंपिनिगु बारे, थ्व संसार धकाः धइगु छु 31गू भुवन, 31 लोक। थ्व 31 लोकय् दुपिं सकल सत्त्व प्राणीपिनिगु रूप काय स्वभाव। थ्व 31 लोकय् दुपिं सकल सत्त्व प्राणीपिनिगु रूप काय स्वभाव थःगु थ्व शरीरं, थ्व शरीरं खंके फु, थ्व शरीरं स्वये फु। अन वनाः स्वःगु म्वाः, थ्व शरीरं हे खंके फइ। आः थ्व 31गू भुवनया बारे छपिन्त भतिचा कनावने का। लोकया बारे छकः नं कने नि। ला, थ्व रूप काय बारे, रूप काय, गन गन थ्व रूप काय दु? मला, जि धइम्ह छगू रूप काय जुल, थ्व छगू रूप काय। मां बाः धइपिं नं जुल, थःथितिपिं, थ्व फुक्कं मनू। आः थ्व मनुष्य लोकय् मनूतय्त जक थ्व रूप काय मखु। अय्‌सा थ्व रूप काय थें तुं संसारभरि 31गू भुवनय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिनिगु थ्व रूप काय गथे खः धकाः व नं झीसं बुझे जुइ। अले झीत बांलाक थुइ का। अले देवलोकय् जन्म काः वनेत, ब्रह्मलोकय् जन्म काः वनेत, स्वर्गय् वनेत, शुद्धावासय् जन्म काये धइगु अले प्रार्थना मदइ का। आः ला दनि नि ला झीत। मदु ला, सिनावने धुंकाः गन वनेगु धाइ? स्वर्गय् वनेगु धाइ। हिन्दूतय् जूसा सिनावने धुंकाः गन वनेगु? स्वर्गय् वनेत धर्म याइ। झी बुद्धिस्टतय् जूसा गन वनेत धर्म याउ धकाः धाइ? शुद्धावासय्। शुद्धावासय् ला, शुद्धावास भुवनय् जन्म काः वनेगु धाइ। शुद्धावास गन? ब्रह्मलोक। 17,000थाय् जन्म काःवंसां नं झीत छु जुइ धकाः थुइकेत आः थ्व लोकया बारे छकः झीसं ब्याथे। भगवान बुद्धं थ्व लोकय् च्वंपिं सत्त्व प्राणीपिनिगु बारे कना बिज्यात। आः थुकियात छु धाइ? लोक धातु। ज्या थ्व लोक धातुया बारे छकः झी भतिचा ज्ञान काये का। मज्यू ला? ज्यू। लोक धातुय् थ्व सत्त्व प्राणीपिं गुकथं थ्व उत्पन्न जुइ, इमिगु रूप गथे खः, हला, रूपकाय गथे खः धकाः भगवान बुद्धं झीत कना बिज्यात। थ्व रूपकायपिनिगु दुर्गतिनिसें कयाः अरूप ब्रह्मलोकय् तक हरेक सत्त्व प्राणीपिनिगु रूपकाय निर्माण जुयाच्वनी। व रूपकाय गुकथं निर्णय जुइ ले धकाः धायेबलय् व कर्कश स्वभाव, नरमया स्वभाव कथं निगू विभाजन याये ज्यू। गुकथं याये ज्यू धइगु, छगू छु एकदम नरम जूगु, नरम जूगु पति, छगू कर्कश पति। आः तःलंनिसें थ्व अथे वइगु का। च्वं। आः तःलंनिसें वइगु पति ले छोटकरीं जिं धाये, दक्वसिबय् न्हापां तःलेगु पति लोक छु ले? प्यंगू दुर्गति। गगु दु? प्यंगू दुर्गति। प्यंगू दुर्गति च्वय् थाहां ला मनुष्य लोक। न्यागू वन ला। मनुष्य लोकं च्वय् वने धुन ला देवलोक। देवलोक खुगू दु का। देवलोक खुगू पुला वने धुन ला रूप ब्रह्मलोक 16गू दु का। रूप ब्रह्मलोक 16गू पुला वने धुन ला अरूप ब्रह्मलोक दु का। अन प्यगू दु का। आः जम्मा गुलि? 31 ला। लोक कथं थ्व ला स्वंगू तरिकां विभाजन याइ। काम लोक, रूप लोक, अरूप लोक। लुमंकातयाबिज्याहुँ, च्वयेमाःपिं च्वयाबिज्याहुँ। नकः नकः तिनि अभिधर्म ब्वनातयाबिज्याइपिं जूसा च्वयाबिज्याहुँ। लोक स्वंगू दु। काम लोक, रूप लोक, अरूप लोक। काम लोकयात लोक 11 वटा दु। रूप लोकयात 16 वटा लोक दु। अरूप लोकयात प्यंगू दु। 11, 16, 14 जुइबलय् गुलि जुल? 11, 16 गुलि? 27। हला। 11, 16 धइगु गुलि? 27। अले अरूप प्यंगू ला 31। 31। थ्व 31 लोक, 31 लोकयात झी नेवाः भाषां छु धाइ? 31 भुवन धाइ का। थ्व 31 लोकयात झीसं छु धाइ नेवाः भाषां? 31 भुवन। थ्व हे 31 भुवनय् झीपिं जन्म काकां मृत्यु दुजुं चाःहिलाच्वंपिं। छुकिया कारणं यानाः? परमार्थ धर्मयात खंके मफु कारणं। परमार्थ धर्मयात खंके मफु, सत्य धर्मयात खंके मफु, मला, रूप कलापयात खंके मफु, शुद्धाष्टकयात खंके मफु, नाम धर्मयात खंके मफु, व अनित्य दुःख अनात्म खः धकाः थुइके मफु। यथार्थ धर्म मथू। विपश्यना खंके मफु। व कारणं यानाः थ्व 31 भुवनय् जन्म काकां मृत्यु जुजुं वने पति। आः थ्व 31 भुवन 31 भुवन आः गय् यानाः विभाजन यानातःगु ले धकाः धायेबलय् स्वंगू तह कथं, मेन स्वंगू तह। छगू छु कामलोक, रूपलोक, अरूपलोक। कामलोकय् च्वंपिंगु रूप कायस्कां नं रूपलोकय् च्वंपिंगु ला रूपकाय एकदम नरम जुइ। एकदम नरम जुइ। रूपकायय् च्वंपिंगु स्कां नं अरूपय् थ्यने धुन ला अझ नं नरम जुइ। अय्‌जुयाः थ्व रूपकाय बने जुयाच्वंगु छु ले धकाः धायेबलय् निगू तरिका। छगू छु ले धकाः धायेबलय् कर्कश स्वभाव, एकदम कडा स्वभाव नं दु थ्व रूपकाय। मेगु छगू छु ले धायेबलय् एकदम नरम। सूक्ष्म। सूक्ष्म, गुलि गुलि सूक्ष्म जुयावली उलि उलि च्वय् थाहां वनी का। रूपकाय। गुलि गुलि खरा जुइ उलि उलि क्वय्‌ला वनी का। नरकय् च्वंपिंगु रूपकाय एकदम खरा जुइ का। प्रेतपिंगु रूपकाय अय् जुइ का। पशुतय्‌गु रूप इसका नं जुइ का। इसका मनूतय्‌गु रूप सूक्ष्म जुइ का। मनूतय्‌गु रूप इसका नं अझ द्यःपिंगु रूप सूक्ष्म जुइ का। द्यःपिंगु लोक नं खुगू दु का। चातुर्माराजि द्युलोकनिसें निम्मानरति, वसुवर्ती निम्मानरति लोकय् झन झन व रूपकाय सूक्ष्म जुयावनी। देवलोकय् च्वंपिं द्यःपिंगु रूपकाय इसका नं रूप ब्रह्मलोकय् च्वंपिं ब्रह्मपिंगु रूपकाय अझ सूक्ष्म जुइ। अय्‌जा थ्व लोक विभाजन जुयाच्वंगु हे छु ले धकाः धायेबलय् छगू कर्कश स्वभाव व सूक्ष्म स्वभाव। अले कर्कश स्वभाव, सूक्ष्म स्वभाव, थ्व रूपकाय निर्णय जुइ छुकिं ले यायेबलय् धकाः धायेबलय् नाम, चित्तं जुइ का। चित्त सम्पन्न जू वय्‌कलं चित्त, चित्त। थ्व रूप ला सूक्ष्मगु रूप जुइगु ला कि छाउपतिं वा कर्कशगु रूप बने जुइगु धइगु चित्तं बने जुइ। अय्‌जा रूप बने याइगु छगू हेतु छु ले धायेबलय् चित्त। चित्तं नं रूप बने याइ, कर्मं नं रूप बने याइ। चित्तं नं बने, चित्त अथे जुइगु नं कर्म थें का ला। थ्व लिपा झी हाकनं विस्तृत रूपं खँ ल्हाये। रूप बने जुइगु कारण प्यंगू दु का। आइत म्वाःनि, तर व ज्या छापिं नं रूप प्यंगू कारण बने जुइ। थ्व प्रश्न आः न्यने म्वाःनि जिके। थ्व लिपा तिनि वइ का। रूप बने जुइगु कारण प्यंगू दु का। व छु ले धायेबलय् ऋतुज रूप का। ऋतुज, ऋतु नं बने जुइ का। अनं लिपा छु कर्म नं बने जुइ का। कर्म, कर्म। चित्त नं बने जुइ का। आहार नं बने जुइ का। रूप बने जुइगु कारण हेतु प्यंगू का। कम्मज, कर्म नं रूप बने जुइ, चित्तज, चित्त नं रूप बने जुइ, ऋतु नं रूप बने जुइ, आहार, आहार ओजा। ओजा धकाः जिं धाइ नि, वर्ण, गन्ध, रस, ओजा, ओजा धाइगु अन्न, आहार, थ्व प्यंगू नि। आइत व म्वाःनि, धाउ जूसां, उयावलिं थ्व रूप बने जुइ का। झीगु थ्व रूप बने जुयाच्वं, रूपकाय बने जुया वः का। आः थ्व छगू छगू तले, काम लोकय् नं स्वंगू तह दु का। मेन निगू दु का। काम लोकय् निगू लोक दु का। सुगति लोक, दुर्गति लोक दु का। दुर्गति प्यंगू, सुगति न्हय्‌गू। छु ले धकाः धायेबलय्, आः व नं झीसं का, आः थ्व लोक, काम लोक गुलि 11 वटा दु। काम लोक 11 वटायात निगू तरिकां विभाजन याइ, छगू छु ले दुर्गति, छगू सुगति। सुगति, दुर्गति। दुर्गति प्यंगू, सुगति न्हय्‌गू। दुर्गति प्यंगू छु ले धकाः धायेबलय् ला, नरक लोक, नरक लोक, तिर्यक लोक, प्रेत लोक, असुर लोक। दुर्गति ग्वःगू दु? नरक, तिर्यक, प्रेत, असुर। प्यंगू। थ्व प्यंगूयात दुर्गति धाइ। अले व प्यंगू नं भतिचा च्वय् थाहां वये धुन ला मनुष्य लोक। मनुष्य लोक। प्यंगू दुर्गति जुल, मनुष्य लोक का। मनुष्य लोकं च्वय् थाहां वये धुन ला देवलोक का। देवलोक खुगू व मनुष्य लोक छगूयात सुगति धाइ का, सुगति। अब देवलोक खुगू नं छु ले धकाः झीसं नये। छपिनि च्वये माःसा च्वया बिज्याहुँ, जिं अथें जक नाम जक धया हे। दक्वसिबय् न्हापांयागु देवलोक चातुर्महाराजिक देवलोक। चातुर्महाराजिक देवलोक। अनं लिपा छु ले तावतिंस, त्रायतिंस नं धाइ का। तावतिंस देवलोक। अनं लिपा याम देवलोक। अनं तुषित देवलोक। अन निर्माणरति देवलोक, अन परनिम्मितवसवर्ती देवलोक। जम्मा खुगू। देवलोक खुगू व मनुष्य लोक छगू, न्हय्गूयात सुगति धाइ। होला। सुगति, सुगति। का। अनं लिपा आः थ्व जिं नामकरण याना वने, टाइम ला वने धुंकल, भतिचा जिं छु यानि का। अनं लिपा खुगू देवलोक पुला वने धुंकाः वइगु लोक छु ले धकाः धायेबलय् खुगू देवलोक पुला वनीबलय् रूप ब्रह्मलोक। रूप ब्रह्मलोक, रूप ब्रह्मलोक 16गू दु का। जिं नां जक कना वने नि। ब्रह्म पारिषद्य, अनं लिपा ब्रह्म पुरोहित, अनं लिपा महाब्रह्म, अनं लिपा परिताभ, अनं लिपा अप्पमानव, अनं लिपा आभस्सर, अनं लिपा परित्त शुभ, अनं लिपा अप्पमान शुभ, उथें तुं हे शुभ किन्नहक, वेहफल, असंज्ञ सत्य, अनं लिपा अविभय, अनं लिपा अतप्पय, अनं लिपा सुदस्स, अनं लिपा सुदस्य, अनं लिपा अकनिट्ठा। थथे यानाः 16गू ब्रह्मलोक दु। 16गू ब्रह्मलोकय् नं स्वंगू तरिका, 16गू ब्रह्मलोक नं स्वंगू तरिकां विभाजन जुइ। अय् छु ब्रह्म पारिषद्यंनिसें कयाः वेहफल धयागुपतिं व छगू ब्रह्मलोक छगू सेट का। अनं लिपा असंज्ञ सत ब्रह्मलोक धयागु अलग हे दु का। असंज्ञ सत। अनं लिपा अनं च्वय्‌यागुपति ब्रह्मलोक छु ले धायेबलय् फुक्कं हे शुद्धावास ब्रह्मलोक। शुद्धावास ब्रह्मलोक। थथे यानाः रूप ब्रह्मलोक थथे। अले रूप ब्रह्मलोक पुला वने धुन ला अरूप ब्रह्मलोक वइ। थ्व 16गू पुला वने धुन ला अरूप ब्रह्मलोक। अरूप ब्रह्मलोक छु ले? आकासानञ्चायतन, विञ्ञाणञ्चायतन, आकिञ्चञ्ञायतन, नेवसंञ्ञा नासंञ्ञा। धायेबलय् थ्व जम्मा मुख्य स्वंगू लोक, काम लोक, रूप लोक, अरूप लोक, थ्व फुक्कं ज्वरे यायेबलय् गुलि दु धया? 31 लोक, 31 लोक। थुकियात छु धाइ? 31गू भुवन, 31गू भुवन। आः थ्व छाय् कनाच्वनागु ले धकाः धायेबलय् थ्व झीत माःगु खः ला, थ्व अभिधर्मयात माःगु खः ला धकाः बिचाः याइ। अभिधर्मयात थ्व छाय् माःगु ले धकाः धायेबलय् गुकी जि धइम्ह व्यक्तिया थ्व रूप कायय् झीसं दुने दुहां वनाः स्वःवंबलय् अन अन्तिमय् झीत भेटे जूगु सत्य छु? परमार्थ सत्य। परमार्थ सत्य धयागु छु? पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजा। जि धइम्ह व्यक्तिया शरीरय् नं शुद्धाष्टक, मांबौपिंगु धइगु शरीरय् नं शुद्धाष्टक, थ्व मनुष्य लोकय् च्वंपिं फुक्क मनूतय्गु शरीरय् नं शुद्धाष्टक, आः सय्‌के नरक लोकय् च्वंम्ह दुर्गति प्यंगू दु, दुर्गति प्यंगू दु, नरक लोकय् च्वंपिन्त नं, तिर्यक लोकय् च्वंपिन्त नं, प्रेत लोकय् च्वंपिन्त नं, असुर लोकय् च्वंपिं फुक्कसिगु सत्त्व प्राणीपिंगु रूप काय छु दु? शुद्धाष्टक। शुद्धाष्टक। मेगु छुं हे मरु, शुद्धाष्टक। अनं लिपा देवलोक खुगू दु ला, गुकी चातुमाराज्य दिव्य लोकनिसें कयाः परनिम्मित वसवर्ती देवलोक खुगू दु। थ्व खुगू देवलोकय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिंगु रूप कायय् नं शुद्धाष्टक। मेगु छुं हे मरु। अनं लिपा ब्रह्म पारिषद्य ब्रह्मलोकनिसें कयाः अकनिष्ठ ब्रह्मलोक 16गू दु। थ्व रूप ब्रह्मलोकय् च्वंपिं सकल रूप ला सत्त्व प्राणीपिंगु रूप कायय् नं छु दु? शुद्धाष्टक। अनं लिपा अरूप ब्रह्मलोक प्यंगू दु। आकासानञ्चायतननिसें कयाः नेवसंज्ञा नासंज्ञायतन तक नं थ्व अरूप ब्रह्मलोकय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिंगु रूप काय छु दु? शुद्धाष्टक। रूप कलाप जक दु। मेगु छुं हे मरु। अय्‌सा परमार्थ धर्म कथं स्वयावन धाःसा लोकय् फुक्क सत्त्व प्राणीपिंगु रूपकाय समान। समान। पशुया रूपकाय नं, नरक लोकय् च्वंम्हय्सिया रूपकाय नं, मनूया रूपकाय नं, द्यःया रूपकाय नं, ब्रह्माया रूपकाय नं छु दु? छु दु? फुक्कसिया रूपकाय छु दु? शुद्धाष्टक। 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 रूपकलाप। मेगु छुं हे मरु। शुद्धाष्टक। शुद्धाष्टक। शुद्धाष्टकया स्वभाव गथे ले? शुद्धाष्टकया स्वभाव अनित्य, दुःख, अनात्म। अनित्य, दुःख, अनात्म। का आः बिचाः या। प्यंगू दुर्गति वंसां नं शुद्धाष्टक हे खः, व नं अनित्य, दुःख, अनात्म। सुगति न्हय्गू दु, अन जन्म काः वंसां नं शुद्धाष्टक खः, व नं अनित्य, दुःख, अनात्म खः। रूप ब्रह्मलोकय् 16 गुलि जन्म काः वंसां अन नं शुद्धाष्टक खः, अनित्य, दुःख, अनात्म खः। अरूप ब्रह्मलोकय् प्यंगू दु, अन च्वंपिं सत्त्व प्राणीगु रूपकाय नं शुद्धाष्टक दु, व नं अनित्य, दुःख, अनात्म खः। का। आः फुक्क हे अनित्य, दुःख, अनात्म खःसा, आः सुख गन दइ ले? छु लोकय् वनाः सुख दइ? सुख गन दु? निर्वाणय् दु। निर्वाण खः। निर्वाण परम सुख। निर्वाणया ला खँ हे मवःनि नि। निर्वाणया बारे ला खँ हे मवःनि नि। थ्व 31 लोकया बारे जिं खँ ल्हानाच्वना। थ्व 31 लोकय् सुख गन दु? गनं हे मरु। गनं हे मरु, गनं हे मरु। गनं हे मरु। गनं हे मरु सुख। गनं हे मरु। 31 लोकय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिंगु रूपकाय शुद्धाष्टक खः, रूपकलाप जक दु खः, व नं अनित्य, दुःख, अनात्म खः। अय् जुयाः ब्रह्मया रूप नं अनित्य, दुःख, अनात्म, द्यःया रूप नं अनित्य, दुःख, अनात्म, मनूया रूप नं अनित्य, दुःख, अनात्म खः, पशुया रूप नं अनित्य, दुःख, अनात्म खः, व थें तुं हे नर प्राणीया रूप नं अनित्य, दुःख, अनात्म। अय्सा थ्व संसारय् छु? छु मखु भन्ते। का। अय् जुयाः आः झी बिचाः यायेमाल जुल। थ्व संसार, थ्व 31गू भुवनय् गनं वनाः जन्म कयाः नं सुख दइ मखु। तर सुख दु। पशुतय्त सका, पशुतय्त सका नरक लोकय् च्वंपिन्त सका पशुतय्त सुख दु। पशुतय्त सका प्रेतपिन्त सुख दु। प्रेतपिन्त सका असुरपिन्त सुख दु। असुरपिन्त थ्व दुर्गति सका मनुष्य लोकय् च्वंपिन्त सुख दु। मनुष्य लोकय् च्वंपिन्त सका देवलोकय् च्वंपिन्त सुख दु। देवलोकय् च्वंपिन्त सका रूप ब्रह्म लोकय् च्वंपिन्त सुख दु। रूप ब्रह्म लोकय् च्वंपिन्त सका अरूप ब्रह्म लोकय् च्वंपिन्त सुख दु। तर सुख दु। व सुख गय् यानाः दु ले धायेबलय् न्हाचः धाःथें तुं हे व सुख गथे ले कर्कशया सुख, सूक्ष्म सुख, नरम सुख। सुख दु, सुख विभाजन दु, प्रभेद दु, तर न्ह्यागु हे सुख दःसां नं व सुख नं अनित्य, दुःख, अनात्म। सुख ला सुख दु। द्यःपिन्त दइगु सुख अलग हे जुइ, ब्रह्मपिन्त दइगु सुख अलग हे दइ, मनूतय्त दुगु सुख अलग हे दइ, पशुतय्त दुगु अलग हे दइ, तर व सुख, सुख दःसां नं व सुख अनित्य, दुःख, अनात्म। आः बिचाः याना बिज्याहुँ। यदि झीसं अभिधर्म कथं थःगु थ्व बॉडी स्वयेसल धाःसा, थ्व शरीरय् दुने, थ्व रूपकायय् दुने झीसं बांलाक प्रज्ञानं, विपश्यना ज्ञानं थ्व दुने झीसं बांलाक स्वयावने फत धाःसा, अन सम्मुति उखे दुगु, प्रज्ञप्ति उखे दुगु परमार्थ धर्म खंके फइ। परमार्थ धर्म खंके फत धकाः धाःसा, गुगु पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजायात थःगु ज्ञानं हि, वचनं मखु। वचनं थुइकेगु अलग हे, वचनं थुइकेगु मखु कि ज्ञानं खंकेबा धाःसा थ्व शरीरय्, थ्व बोडीलय् च्वनाः थ्व विश्वय्, थ्व संसार मध्ये थ्व 31गू भुवनय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिनिगु धर्मता थ्व हे शरीरं खंके फइ। देवलोकय् वने म्वाः, ब्रह्मलोकय् वने म्वाः, थ्व हे शरीरं संसार फुक्क 31गू भुवनय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिं सु खः, गय् खः, गथे खः, इमिगु रूपकाय छु छु दु, व रूपकाय स्वभाव गय् गथे खः धकाः फुक्कं थ्व हे थासं खंके। अय्‌जुयाः संसारयात थुइकेगु धइगु, विश्व ब्रह्माण्डयात थुइकेगु धइगु, भवचक्रयात थुइकेगु धइगु मेथाय् गनं हे वने म्वाः, थ्व हे शरीरं स्वये फु, थ्व हे शरीरं खंके फु। अय्‌सा अभिधर्म धकाः धइगु तसकं हे महत्त्वपूर्ण। संसारयात स्वये फु थुकिं, थन मेथाय् वने म्वाः। का। छपिन्त आः गु कि अथे रूपकाय सम्बन्ध झीसं थ्व कना वयाच्वनागु जुल। हजुर। रूप परमार्थ धकाः धइगु 28 वटा दु हिं। 28 वटा मध्ये 10 वटा तिनि कनागु का। अझ गुलि बाकी दनि? 18 वटा। 18 वटा, अझ 18 वटा बाकी दनि का। 18 वटा नं झीसं बिस्तारं वनी का। हला, व 18 वटाया बारे झी आः मेगु हे तरिकां जि कना वनी। आःयात झीसं थ्व गु कि, थ्व जिं आः थ्व 31गू भुवनयात जिं विभाजन याना क्यना। थ्व 31गू भुवन निर्णय जुइगु नं चित्त सम्पन्न। थ्व चित्तं यानाः थ्व विभाजन यानातःगु का। चित्तय् वल्लाय् लोकया हिसाबं भूमि कथं वल्लाय् कामलोक, कामभूमि, रूपभूमि, अरूपभूमि धकाः याना वइ। चित्तया कथं वल धकाः धाःसा प्यंगू तरिकां विभाजन दइ। कामावचर, रूपावचर, अरूपावचर, लोकोत्तर। लोकोत्तरया खँ हे मखुनि का झीत, लोकोत्तरया म्वाःनि। अबलय् स्वंगू भूमि दु का। ला, कामावचर, रूपावचर, अरूपावचर। अय्‌जुयाः थ्व लोक विभाजन जुइगु, लोक तल, ला, थ्व लोक गु थ्व छगू छगू स्टेप दु। थ्व लोक स्टेप निर्णय जुइगु छुकिया आधारं ले धायेबलय् चित्तया आधारं। ला, रूप, ला, कामलोकय् च्वंपिंगु रूप निर्णय जुइगु छु ले? कामावचर चित्तया आधारं। रूप ब्रह्मलोकय् च्वंपिंगु रूपकाय निर्णय जुइगु रूपावचर चित्तया आधारं। अरूप ब्रह्मलोकय् च्वंपिंगु रूपकाय निर्णय जुइगु अरूपावचर चित्तया आधारं। अय्‌जुयाः रूप निर्माण जुइत, रूप निर्णय यायेत छु चित्तया आधार जुइ। अय्‌जुयाः आः झी लिपा ला चित्त परमार्थ धर्म नं झी सय्‌के मानि, चैतसिक परमार्थ धर्म नं सय्‌के मानि, अले निर्वाण, लास्टय् निर्वाण का। परमार्थ धर्म प्यंगू दु। चित्त परमार्थ, चैतसिक परमार्थ, रूप परमार्थ, निब्बाण परमार्थ। प्रायः झी किताबया आधारय् वन धकाः धाःसा, साम्प्रदाय कथं वन धकाः धाःसा, दक्वसिबय् न्हापां चित्त परमार्थ सय्‌केगु खः। अले चैतसिक, अले रूप। उल्टा यानाः हयेगु छु ले धाःसा, दक्वसिबय् न्हापां रूप परमार्थय् नं वयो। छाय्‌धाःसा चित्त चैतसिक परमार्थ धइगु तसकं हे सूक्ष्म धर्मता का। व रूप थें मखु का। रूप धर्म थें मखु, चित्त व चैतसिक धइगु तसकं हे गम्भीर, तसकं हे गम्भीर। झीसं स्वयेबलय् एकदम हे अःपु थें च्वनी, तर चित्त चैतसिक धर्म थें थुइके थाकु धर्म नं छुं हे मरु। छुं हे मरु। अय्‌जुयाः थाकुयात लिपा तयाः अप्वःयात निं न्ह्यःने तयाः हयागु का। अप्वः छु? रूप परमार्थ। तर व नं अप्वः मजू। अप्वः ला, अप्वः धाःसां अप्वः मजू। थ्व नं थाकु हो। तर प्यंगू मध्ये थ्व झीत अप्वः का। प्यंगू मध्ये जक अप्वः का, तर थ्व नं अप्वः मजू, थ्व नं तसकं थाकुपति का। का आःयात झी थौंयात थुइके कि शुद्धाष्टक धर्म, रूपकलाप धर्म, परमार्थ धर्म, थ्व मनू जिगु थ्व शरीरय् जक मखु, थ्व जिगु धाःगु, जि धइगु थ्व शरीर नाप बाहिर लोकय् ला, मां बौनिसें कयाः, म्ह्याय्‌पिंनिसें कयाः विश्वभरि च्वंपिं फुक्क मनूतय्‌गु शरीरय् नं थ्व हे शुद्धाष्टक हे खः। पशुतय्‌गु, झंगःपंक्षी जुइमा, समुद्रय् दुपिं जीवजन्तुपिं जुइमा, आकाशय् उडे जुयाच्वनीपिं जुइमा, पृथ्वी नाप वा जंगल थ्व नाप सम्बन्ध जूपिं जुइमा, चाहे पाद मरुपिं, द्विपाद दुपिं, चतुपाद दुपिं, बहुपाद दुपिं, यिछि न्ह्याःपिं पशुत जुइमा, तिर्यकपिं जुइमा, इमिगु फुक्कसिगु शरीरय् नं शुद्धाष्टक हे। शुद्धाष्टकं परिबाहिर सुं हे मरु। उलि जक मखु कि देवलोकय् नं, ब्रह्मलोकय् नं फुक्कसिगु नं शरीरय् थ्व हे शुद्धाष्टक हे। अय्‌जुयाः मेगु आः झी बिचाः याये मनि, थुइके माःगु छु ले? थ्व हे च्याता। थ्व हे च्याता। पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजा। थ्व च्यागू धर्मया बारे बांलाक अध्ययन याना बिज्याहुँ। किताब स्वयाः अध्ययन याना बिज्याहुँ। हाकनं हाकनं धर्म उपदेश न्यनाः अध्ययन याना बिज्याहुँ। गुगु कि छपिन्त थ्व जिं अभिधर्मया उपदेश कन धाःसां नं जब 1 घण्टा, 1.5 घण्टा कनाः थ्व फुक्कं छपिन्त थुइके फइ मखु। क्वचाय्‌के नं फइ मखु। क्लियर जुइक शुद्ध रूपं धाये नं फइ मखु। छाय्‌धाःसा महिना महिना तक, महिना महिना तक अध्ययन यायेमाःगु विषय थ्व। महिना महिना मखु, वर्षौं वर्ष तक अध्ययन यायेमाःगु विषय थ्व। अभिधर्म धकाः धइगु छकः ब्वना निकः ब्वना, छकः न्यना निकः न्यना थुइगु विषय मखु थ्व। वर्षौं वर्ष तक अध्ययन यायेमाःगु। वर्षौं वर्ष तक अध्ययन यायेमाःगु गु थ्व विषय झीसं आः ल्हाः तयाच्वनु। अय्‌जुयाः अःपु विषयत ल्हाः तयाच्वनु पति मखु का थ्व। बुद्ध धर्मय् दक्वसिबय् थाकु विषयत झी ल्हाः तयाच्वनु थ्व। दक्वसिबय् थाकु विषयत कयाः झी थ्व छलफल यानाच्वनु का। अय्‌जुयाः जि बरोबर अभिधर्म विषयलय् कनीबलय् अभिधर्म धइगु कने नं अःपु मजूगु, न्यना थुइके नं अःपु मजूगु पति। अय्‌जूगुलिं कनेत नं थाकु पति, कंगु न्यना थुइके नं थाकु पति। आः छु याउ? कनेत नं थाकु, न्यनेत नं थाकु पति। आः मकःसित नं छु याउ? छुं कम हे, कनेत थाकु जूसा नं ला फयांफतले अःपुक कनी, छपिं नं थाकु मचासे न्यना थुइका बिज्याउ।